भोलाई हे निहोरा करिले बात मोर मानी राउर पाँव परिले बात मोर मानी राउर पाँव परिले ए भोलाई हे निहोरा करिले बात मोर मानी राउर पाँव परिले मोहन जोग दुल्हा चाही स्वामी हर हाल में हे स्वामी हर हाल में गुप्ता जी से करा दीना भी ब्याह तत्काल में और साहू जी से करा दीना भी ब्याह तत्काल में। मारी के मुस्की चले रोडावा में जबऊ देखही में मन ना भरे सजेला तबऊ मारी के मुस्की चले रोडावा में जबऊ देखही में मन ना भरे सहजेला तबऊ केहू पीदा हो जाला कराए चाल में हो कराए चाल में साहू जी से करा दीना भी ब्याह तत्काल में और साहू जी से करा दीना भी ब्याह तत्काल में। बोलो बोलो बाबा बैजनाथ की। सुनले बानी आवेला जे रउआ दुआरी श्रद्धा के पूरा कर देनी त्रिपुरारी सुनले बानी आवेला जे रउआ दुआरी श्रद्धा के पूरा करी देनी त्रिपुरारी कमलेश के लिया दी हमरा